बहना रे जाके भैया से कहना बहना याद करे। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। चिनौटी बा अब्बा दी आज ले तो 5 रुपया खैनी के ना कलो कि हम खाई ले भरवा दी। अरे 5 रुपया खैनी नाम जइया भरवान 2-3 ट्रक भरवा दे। ट्रक का भरवा जब रखे के जगह है ना होई। रखे के जगह तारा चाहिए चिनौटी उतना बनवावा। अगर औकात बाबे के हम तरह के 10 ट्रक दे दी खैनी ना ठीक बाटे 10 ट्रक अपना खाए भर है नहीं खा 10 ट्रक हमारे का दे आके भीख मांगते ए खैनी बैठे सुना ना बड़ी भागशाली बड़ा की तरह से हम मांग देते नहीं तो ऐलू गैलू से मांगबो ना करे। चला ना जेकरा आदत हो जाला मांगे के ऊ कतही से मांगिए के खाई जब रखते नहीं खे तो कहाँ से खाई। अच्छा चलो और बताओ और का बतावा गई रहनी है कहाँ गए रहा सरुआ ना मर्द आओ दाऊदपुर चटिया पर हाँ वो जी जाके झूठो के समोसा आई खा लो। हेलो 5 रुपया के चिनौटी पर बनता इज्जत से रहल जाला इज्जती आदमी के लगे इज्जत से रहनी कहनी चोर चुहार के बैठाई रहना। हाँ तो दाऊदपुर जाला का उनकर जलेबी या कहो मनोज के पकौड़ी आलू चॉप और फ्री में हम खाई ले तो क्या खा लो उनका पैसा दिले बासी खियावेले तो ओकर पैसा ना लेवेले बासी ना खियावेले कबो कबो बाँच जाला दूगो तो हमरा के देवेले बोला का करबो रोज जइबो आखी वाला काम। हां तो गई रहला दाऊदपुर गई रहनी है चटिया पर। हां अनु अरे वृद्धा पेंशनवा हमनी के तनी बढ़ल न बाटे 100 रुपया बढ़ल है वृद्धा पेंशन ओ तू आ गइल का वृद्धा पेंशन में? वृद्धा पेंशन में तो हम बढ़ले न बनी। अच्छा अच्छा वृद्धा पेंशन में रहनी है लेकिन हम लेत ना रहनी। अब की सोचनी है कि वृद्धा पेंशन 100 रुपया बढ़ गई बट तनी हमारा मुखिया जी जैतपुर वाले अच्छा वे करवा दिले। वो अच्छा आदमी होन करा बढ़िया बढ़िया तो वह जन बाटे उ करा दिले है तो एगो कहले कि खा खा गइल नु का भीख मांगा का तरह के खाए के बता किन के खा गइल नु ठीक बा जा तो वह मुखिया जी कहले कि खाता खोलवा ले। अच्छा हाँ तो वह चटिया पर गई रहनी है आन्हरा बैंक बा नु जा आन्हरा बैंक। अरे आन्हरा नहीं गए ये चटिया पर दाऊदपुर चटिया पर आन्हरा। अरे मुखिया जी वो आन्हरा बैंक ना हो वो आंध्रा बैंक है आंध्रा बैंक आंध्र प्रदेश जानते रहो मैंने हम आंध्र प्रदेश नहीं की जानत कि मैंने हम कर्नाटक नहीं की जानत कि मैंने हम कलकत्ता नहीं की जानत दिल्ली नहीं की जानत बॉम्बे नहीं की जानत कि का नहीं की जानत तू जनवई बता जाने वह आंध्र प्रदेश के बैंक है आंध्रा बैंक वह तो हम कहते नहीं आंध्रा बैंक। अरे आंध्रा बैंक ना हो तो कौन बैंक था आंध्र प्रदेश जानते रहनु ओजिया वो बैंक नहीं थे। ओजा हम गई रहनी है। अच्छा ओजी आंध्रा में बैंक है तो वह आंध्रा बैंक में गई रहनी है। जाते जाते देखनी कि लोग कह हम कह सुनिए ना खाता खुलवाना है तो कह तो खुलवा लीजिए हम कहनी कि तो कैसे खुली तो कह कि वो मैनेजर साहब बताएंगे तो वे गईनी मैनेजर साहब लगे पहले से कि होने रूम में कहीं बैठा रहे ऐसे ना बैठे बाहर ना रूम में कहीं बैठे तो वो हमारे बतावला चल रूम में गई नहीं जैसे ही गई नहीं वैसे ही उठ के खड़ा हो गए मैनेजर साहब। अच्छा खड़ा हो गई तारा के देख के ले तू ना जाता का मैनेजर साहब हमरा देखलस तू तो खड़ा हो गई जाता का कहता कि मास्टर साहब रो याद बा लइकाई में रहुआ हमरा के पढ़ावत रहनी हमरा के मुर्गा बना दी। अच्छा तब स्टूडेंट मिल गई हमार चेला मिल गई। अरे तेरी हमरा याद पड़ के ओ रामवरिश बाबू के लइका जन बैठे ओकरा के हम पढ़ावत रहनी आज बैंक के मैनेजर हो गेला आंध्रा बैंक में ओए भाई। तो ओ जब तो हम कहनी तो बाबू तो ये बताओ हमार तो पता ना रहा आ जब एजिए बाढ़ तो तारा बतावे के न चाहिए तो कह हमरा पता ना लगे रहुआ एजिए के है नु तो भइल सब भइल है ओकरा बात बाबू आज तो बाँच गईनी काहे के आज बाँच गईनी जीवन चल जाई सारा धन संपत्ति खेत बधार घर दुआर सब चल जाई काहे हो बैंक से बाप रे बाप माने का हो गइल
पहले तो फार्म भर होला चलो हाँ लिखवावल बैंक में गइले हाँ। आंध्रा में हाँ फार्म भराई हाँ हाँ कहलस कि ठीक बा अब इनका के हमरा के कहलस कि घींच के ले आव एथी में रूम में हाँ घींच के ले आओ माने ले आओ लेके आओ रूम में हाँ हाँ हमरा के रूम कर लो कि सुनी ना चली हो रूमवा में हाँ गईनी दुनिया भर के रुपया उपिया रखल रहे सब अच्छा कैशियर वाला जब हाँ कहाँ दोनों रुपया उपिया रखल रहे सब हम कहे जब बैंक के हाथ रुपये न रही हैं लगे तो चोर के अंदर घुसा होते हैं माने वो है हमरा के चोर कर ना तारा काहे चोर कहे मो हाँ हम हाँ तो उहे घुसौले था हम गईनी तो एगो हाथ ना पर मशीन ले आई हेतु चक्का हाँ हेतु चक्का मशीन ले आई मशीनवा के प्लग खोसलस बिजली में आ कहलस कि सब तो आप लिख दिए हैं हम कहनी सब लिख दिए हैं नाम गांव पता जिला जवाब सब लिख दिए हैं हम लिख रहे हाँ ओकर कहलस कि अंगूठा लगाइए इस मशीन पर अंगूठा लगाइए मशीनवा रहे वही में लाल भूख भाग जरूर है कहलस कि इस पर रख दीजिए रख दीजिए हम कहनी कि साले ई दाल ना गली दाल का लग गली ई दाल ना गली अंगूठा जहाँ मरनी की सब संपत्ति जमीन उमीन सब ओकर अरे ऊ अंगूठा ना हो ऊ सब ओकर अरे ऊ फिंगर प्रिंट लेहल जाला अकाउंट खुलेला नु त फिंगर प्रिंट लिया तेरा फिंगर प्रिंट के ऊपर जान तेरा का रहला ऊ सब रेथी रहला कहलस से कि आधार पर यही अंगूठा है ना हमारे हाँ यही अंगूठा है मेरा आधार है तो यही अंगूठा है ये पकड़ से जबरदस्ती है पकड़ के जब तारा ना लेवे के रही तो तू हाथ पकड़ के नहीं ले देते अरे तारा धरे नाइल होइए से हाथ पकड़ कैसे धरावल जाला हम हरा गईनी वही घर हाथवा में पकड़लस बस हम हरा गईनी हम गई सारे खबरदार हेलो तो अंगूठा ना दहला तू ना दे भाग चल वैसे हम कहनी कि ऊपर पड़ो हमरा वृद्धा पेंशन ना चाहिए अरे वो अकाउंट में जब खोलाला नु तू फिंगर वाला हवे फिंगर प्रिंट माने ऊपर डालाला नु फिंगर ना फिंगर मशीन ह मशीन का होला फिंगर मशीन उ का होला में अंगूठा ऊपर देबो नु तो बैंक में ये अंगूठा चल जाई ई बैंक में चल जाई अंगूठावा अरे तो भाई अंगूठवा कहाँ जाई अंगूठवा काट के ले जाई है अरे काट के न ले जाई तब कैसे अंगूठवा धरबा तो एकर फोटो खींच के बैंक में चल जाई अंगूठवा रखे तो ओकर फोटो खींच के जैसे आधार कार्ड तार बनल तो में अंगूठा देहल तो ओकर फोटो खींच के रख लेलक तार अंगूठवा के रख लेलक अब फेन जाला पैसा उठावे त हेंगा अंगूठवा देवला तो पैसा निकल जाला ना ऊपर ना वो तो कागजे पर लगवावेला ई मशीन पर लगवावत रहले अरे तो पहले कागज पर लगावत रहे हां अब ओकर मशीन आ गइल बा डिजिटल हो गइल बा देश ऊ का डिजिटल से हमरा का मतलब बा अरे तेरा मतलब से का मतलब बता वो अंगूठा डिजिटल से हमरा का मतलब है वो डिजिटल होकर चाहे कुछ होकर से हमरा का मतलब अरे वो अंगूठा तो बैंक में रहेला जमीन लिखवा ली है वो हमारी जमीन लेकर चल जाई है तो हमका कहां खोजत चले अरे वो जमीन ना ली है तब कज का ली है वो अंगूठा डिजिटल ऐसे रखाला कि दूसर आदमी जैसे तारा अकाउंट में अंगूठा लगाई नु तो ओकर अंगूठा मैच ना कर तू पकड़ा जाई अच्छा दूसरा आदमी पकड़ा जाई हां लेकिन हमर हाथ काहे धइले तारा धरे ना आवत हो जैसे हाथ धोके धरल जाला ऐसे धइले चलो इधर हाथ लाइए ऐसे करके ऐसे ले जात रहे हम खबरदार साले तू लोग लेखा चकोड़ा के हम जानत तनी सारे अरे तार उ बात उ नहीं खे हां तो कौन बात बा हेंग हाथ धोके ना ले जाला जैसे बूढ़ बुजुर्ग आदमी रहेला न ओकर हाथ धोके ही धइल जाला अच्छा हां तो हमरा के कहित लोग हम अपन धरती अरे तो तारा कहले होई तरह से निमन से ना धरैले हनु तो पूरा हेजी ले धरे खातिर अपन तारा अरे हम जानत तनी हमरा हो गई लाज ले हमरा बहुत लोग से पाला पड़ल बा चाले चोर चुहार हवे हमें कैसा मुखिया हो गेल तू मुखिया का हो गइल तो मुखिया में कौन हो मशीन पर रखे के पड़ेला चाय ना तेरा बैग भाई बात तू ही इहो साला जरूरत हो जरूरत ना सोचता कि जाके लगा दी है या फूका हो जाए जगह जमीन चल जाओ सब मशीन पर हमरा हाथ लगावे के बा हमार लड़का खोजी है कि का कोई जीवन में तो हम का देखा घंटा सारे कुकुर कहीं का